पांच देवों का यह पंचदेव प्रार्थना मंत्र जीवन में एक बार भी सुन लिया तो पांच देव मिलकर आपको भी रोज करोड़ों का धन दौलत और पैसा देंगे। भक्तों, जब जीवन की सारी तकलीफें और धन की भयंकर कमी हमारे जीवन की तरक्की पर हावी रहती हैं, जब मेहनत करने के बाद भी रोज लाभ पाने का रास्ता पूरी तरह से बंद हो जाता है, तो उस समय हमारे लिए कोई भी साधारण मंत्र और उपाय काम नहीं करते हैं। इन सब परेशानियों से मुक्ति के लिए आज हम उन पांचों देवताओं से रोज लाभ प्राप्त होने की कृपा के लिए इस प्रार्थना मंत्र का पाठ करने वाले हैं। यदि आप भी इस मंत्र उच्चारण पाठ को श्रवण करते हैं तो आपके भाग्य में भी करोड़ों धन दौलत का ढेर प्राप्त होने का मार्ग प्रशस्त होगा और आपके भी जीवन में इतना धन दौलत और पैसा आएगा कि आपकी गरीबी छूमंतर हो जाएगी, क्योंकि इन पांचों देवताओं की शक्ति नित्य लाभ देने वाली है। इस मंत्र का अर्थ है कि गजमुख, शंभु, पीताम्बर, रवि और चंडिका की कृपा आपके ऊपर हमेशा बनी रहती है। जब आप इस मंत्र को सुनते हैं तो आप उनकी 24 घंटे सक्रिय रहने वाली शक्ति को जगाते हैं, जो धन को खींचकर आपको प्रदान करती है। भक्तों, अगर आप अपने जीवन को हमेशा के लिए यश, कीर्ति और अविरत बल से परिपूर्ण रखना चाहते हैं तो आप अपना कर्म सही रखें और आज से शुरू करते हुए जब भी आपको समय मिले इस मंत्र पाठ को एक बार पूरा जरूर सुनें। अब आप पांचों देवताओं का स्मरण करके इस मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार पूरी एकाग्रता और पूरे विश्वास से पूरा सुनें। पंचदेवों की दिव्य कृपा से आपकी गरीबी और संकटों का नाश होकर आपके जीवन में अपार धन दौलत पैसा रोज दिन आना शुरू हो जाएगा। भक्तों, सिर्फ आप सच्चे मन और पूरी श्रद्धा से पूरा श्रवण करें। ओम ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्य लाभ प्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटि राशिं नित्य धनं च आनय आनय गृहे बहु सौख्यम् अविरलं सुख संपत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्र क्षयं विवर्धय विवर्धय नित्य लाभम मम यशः कीर्तिम उत्तम भाग्यम च दिशतु दिशतु स्वाहा। ओम ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्य लाभ प्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटि राशिं नित्य धनं च आनय आनय गृहे बहु सौख्यम् अविरलं सुख संपत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्र क्षयं विवर्धय विवर्धय नित्य लाभम मम यशः कीर्तिम उत्तम भाग्यम च दिशतु दिशतु स्वाहा। ओम ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्य लाभ प्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटि राशिं नित्य धनं च आनय आनय गृहे बहु सौख्यम् अविरलं सुख संपत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्र क्षयं विवर्धय विवर्धय नित्य लाभम मम यशः कीर्तिम उत्तम भाग्यम च दिशतु दिशतु स्वाहा। ओम ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्य लाभ प्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटि राशिं नित्य धनं च आनय आनय गृहे बहु सौख्यम् अविरलं सुख संपत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्र क्षयं विवर्धय विवर्धय नित्य लाभम मम यशः कीर्तिम उत्तम भाग्यम च दिशतु दिशतु स्वाहा। ओम ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्य लाभ प्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटि राशिं नित्य धनं च आनय आनय गृहे बहु सौख्यम् अविरलं सुख संपत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्र क्षयं विवर्धय विवर्धय नित्य लाभम मम यशः कीर्तिम उत्तम भाग्यम च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं
क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं
क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं
क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुखशम्भो पीताम्बर रविचण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुखसम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुखशम्भो पीताम्बर रविचण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुखसम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुखशम्भो पीताम्बर रविचण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुखसम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुखशम्भो पीताम्बर रविचण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुखसम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुखशम्भो पीताम्बर रविचण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुखसम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुखशम्भो पीताम्बर रविचण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुखसम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुखशम्भो पीताम्बर रविचण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुखसम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं
क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पंचदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शंभो पीताम्बर रवि चंडिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा।
ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। ॐ ऐं क्लीं श्रीं ह्रीं पञ्चदेवाय नित्यलाभप्रदायकाय महाशक्तये गजमुख शम्भो पीताम्बर रवि चण्डिका देवाय च सर्वदुर्भिक्षं सर्वव्यथां च नाशय नाशय मम जीवने कोटिराशिं नित्यधनं च आनय आनय गृहे बहुसौख्यम् अविरलं सुख सम्पत्तिं च स्थापय स्थापय मम दरिद्रक्षयं विवर्धय विवर्धय नित्यलाभं मम यशः कीर्तिम् उत्तम भाग्यं च दिशतु दिशतु स्वाहा। अगर ये मंत्र प्रभावी लगा हो तो इस मंत्र पाठ को रोज सुने, मंत्र को लाइक शेयर करें और अगर आप इस दरबार में पहली बार पधारे हैं तो चैनल को सब्सक्राइब करके इस दरबार की घंटी को जरूर बजाएं। भक्तों, पांचों देवताओं पर आस्था रखें, आपका जीवन धन दौलत और सफलता से हमेशा परिपूर्ण रहेगा।